हमार छोट भाई बहन सब लोग के बहुत बहुत धन्यवाद। रउआ लोग से हम ई बात बतावत तनी कि आज हमारे पतोह के छुट्टी रहलक ह त ई कहली है सवेरे ही कि थोड़ा सा मम्मी मन बनैले बानी कि गौशाला मंदिर चली, बड़ी फेमस बा पूना के। तो हमरा के लेके गईली ह। हमरा हुआ जाके बहुत सुंदर लागल ह कि गईनी है। तब इतना भाग्य के बात बा कि गईनी है तो ओकरा बाद में हमरा आरती भी मिल गई है। हुआ आरती होत रहलक ह तो आरती में भी हम शामिल हो गईनी है। हमहू शामिल भईनी है, इहो शामिल भइली है। और भाग के बात बा कि हमरा घंटी बजावे के भी मिल गई अवसर कि हम घंटी भी बजैनी है। बड़ी सुकून मिलल है। चारा लेनी है, चारा खियनी है गौ माता के। ओकरा बाद में प्रसादी लेनी है, प्रसादी लेके चारों बगल मुड़ी टेक उक के अब हमरा वहाँ जाके इतना सुंदर लागल है सुकून कि का कहे के हम ना जैती, लेकिन हमार पतोहे हमरा के लिया गई है घुमावे ला कि मम्मी वहाँ बहुत अच्छा लागेला, रउआ चल के देखी ना। अब तो हमारा मन करता बार बार जाए। अगर रउआ सबहन हमार देखत हो कंपूना में से वीडियो तो रउआ लोग भी वहाँ जाके राधे श्याम मंदिर में काले बाड़ी में भी बा, वहाँ जाके रउआ लोग थोड़ा दर्शन करी। जाके रउआ लोग के इतना सुंदर लागी कि का कहीं मन करी कि हर समय हम जाएं। और सबसे तो गौ माता लोग के देख के हमार तो मन इतना खुश भयल ह कि का बताई रउआ लोग से कि हमरा मन करता कि हर एक दिन हम हफ्ता में ऐसा दिन हम रख ली कि जहिया जहिया इ लोग के छुट्टी रही तब तब हम मन बना ले बानी कि हम जाएं। कि हमरा जाके बहुत सुंदर हमरा लागल ह कि जिंदगी में कुछ नहीं के। घर में तो हर समय आदमी रहता ही बा, घर के अगर काम देखी तो घरे में हम रह जाए, बाहर ना निकल पाए। अगर बाहर में जब जाई तो मन करी कि बाहर में जाई कि मंदिर तक खास तौर करके मन कर लगे खूब आदमी के जाओ कि हमरा ज्यादा और कहीं घूमे का मन ना करला, लेकिन मंदिर हमरा अच्छा लागला, हमरा पतोह के भी अच्छा लागला। ई तो कृष्ण भक्त बाड़ी इनकरा के लोग ले जाए तो रोज जेहन एक खाली इनकरा में कमी बा के डिप्टी इनकरा बा तो डिप्टी के अनुसार इनकरा जाए के बा आवे के बा। नहीं तो हुआ जाके थोड़ा सा अगर जाके 1 घंटा अगर बैठे भी सब अथी बा गौ माता के सेवा करके आरती करके सब माता लोग के गोर लाग के तो हुआ आधा घंटा 1 घंटा अगर बैठे तो इतना अच्छा जगह बा कि मन नहीं के करत कि हुआ से हम जल्दी हम आए, मन करता कि हुआ ही हम रही। लेकिन घर के भी तो काम बा, इसे फिर हमनी के पतोह कहलिए कि अब माँ चली। हमनी के दोनों आदमी फिर हमार पतोह लेके यहाँ हमरा संगे आ गईली है कि अब हम हुए मुंड बना लेनी है कि अब हमरा के फिर लेके दोबारा में आई है। तो कहली है कि ठीक बा। ऊपर से फिर हम कहनी है कि अब तू का करिया कि बबुआ के लेके शनिवार के इतवार के उनका छुट्टी रहला। तो हम कहनी है कि अब एक काम तू कर कि शनिवार इतवार के दिन अब तू आई है बबुआ के लेके कि रोज रोज ना होई तो हफ्ता में 1 दिन भी गौ माता के हियाँ 2 3 गो फायदा बा। गौ माता के सेवा पहिल का, दूसरका बाटे कि कृष्ण जी के आरती, तीसरका बा कि सब देवी देवता हियाँ बा लोग, सब लोग के मूर्ति बा, दुर्गा माई बाड़ी, शंकर भगवान बाड़ी, सब कोई बा। तो ये हमरा बहुत सुंदर लागल है। और थोड़ा सा बाहर में हुआ खुला खुला जगह बा, खूब बढ़िया बैठा तो बहुत सुंदर लागता। और दिन भर तो बाहर में बनी तो अकेला कमरा में रहतानी सन, अपने परिवार में रहतानी। ई तो नियम नहीं के देहात नियर की एने ओने घूमतानी कि ई नियम नहीं के। यहाँ तो बा के हाँ थोड़ा देर निकली तो सब लोग से हाँ ओकरा बाद में हमने एक कहनी है कि थोड़ा सा फोटो क्लिक करनी है सन। अभी तो और हुआ अच्छा लागत रहा कि फोटो एने ओने घूम घूम क्लिक करनी है सन। आ फोटो क्लिक करके मन करता रहा कि और मैंने कितना देर हुआ हम का कहेंगे, और मन कर कितना देर हमने के हुआ रुकी, लेकिन सांझ के टाइम रख तो ऐसे आ गई है। अब हम जातनी सब चीज मैंने अब देखल हो गल बाटे। अब बड़ी बढ़िया लागत है कि हमनी के घरे अब जातनी स, अब हमनी के रास्ता में बानी सन। अब थोड़ा देर में हमनी के घरे अपना पहुंच जाए सो। तो घर में भी जोत जलावे ला बा, लेकिन हम बाहर जब भी निकलनी ओकरा पहले हम जोत जला लेबनी घर में, और जोत जला के तब हम बाहर जानी। ये से कि पहले घर के कई लोग देवी देवता लोग कि हमरा के छोड़ के आ जाता रही कहाँ, ये से पहले हमने के घरे अथी करेनी जो जला लेबनी। अब हमार वीडियो के
ब्लॉग के सब लोग प्यार दे। हम विभा भोजपुरिया रउआ लोग के बहिन अब हम घरे आ गल बानी। अब थोड़ा ही देर में खत्म हो जाई, हम आ जाए आ गई घरे। और रउआ लोग हमार देखम ब्लॉग आ थोड़ा सा प्यार दे हम कि एगो लाइक कर देम, अब पूरा वीडियो देख लेम, यही में हम खुश बानी। जय राधे कृष्ण, जय राधे कृष्ण। जहाँ कृष्ण के चरणों में सुख के धाम बा, उनकर नाम से बड़ी बड़का धाम बाटे। जय कृष्ण, जय राधे कृष्ण, जय जय।